औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त रतबेरे शहर में जलबण जा खून थिया आहिनि, जिन चवनि था त एजाज जलबणी आया हुनजा पुट मरी विया आहिनि। हुननि असांजे मथां पुलिस चाढ़ी आहे, अंसार जे घर जे मथां पुलिस चाढ़ी आहे, जंहिंमें असांजो कोई बि इनवॉल्व न आहे। असां सभु पंहिंजे घरनि में वेठा आहियूं, असांखे का बि ख़बर न आहे। असां पंहिंजे बस वारनि हद जे SHO ऐं SSP ऐं असां पंहिंजे PP जे आला उहिदेदारनि खे DIG IG साहिब खे असां अपील था कयूं त पंहिंजो इंसाफ़ करे ऐं असां सां अदालत करे। सखणी पुलिस चढ़ी आहे, असांजे अॻ में 2 खून थियल आहिनि, पर असां पंहिंजे पुलिस ते छॾियो आहे जंहिंजा हुननि में माण्हू पकड़ियल, बाक़ी असांजो कोई बि वास्तो न आहे इन्हनि खूननि सां। असां ख़ुदा करणु इन्हनि आला ऑफिसरनि खे अपील था कयूं त असां सां इंसाफ़ कयो वञे, असांजे मथां कोई बि नाजाइज़ी पुलिस न चाढ़ेनि। महिरबानी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये जीअं चवनि था त असांजे मुखालिफ़ धुर वारा हिननि खून कया आहिनि जा कुझु असांजो ॾोह ॾेई करे मारियो हुयूं। असांखे का बि ख़बरचार न आहे। असांजे वस वारनि खे अपील आहे असां सां इंसाफ़ कयो वञे। असां इज़तदार पंहिंजी इज़त जी रोज़ी कयूं था। असां अॼु ॾींहं ताईं कंहिं ते का आङुर कोन खई आहे। असां ते अॼु छा पर 10 साल बि असां ते का ॻाल्हि मुआर निकिरे, का शैतानगिरी या इन में इनवॉल्व हुजणु खां पोइ असां संग चटियूं ॾींदासीं। असां जीअं निंड मां उथियासीं त पुलिस अचे असांजे घरनि ते चढ़ाई कई, बेगुनाह असां ते जेको आहे इल्ज़ाम आहे त तव्हां क़तल कयो। असां जीअं निंड मां उथियासीं त असांखे का ख़बर पए, असांखे क़ुर ते कंहिं शइ जी न ख़बर, न चार, न कन, न जन। असां बेगुनाह, हर भर बेगुनाह असां ते पुलिस चढ़ाई करे असांजा 4-5 ॼणा छोकिरा खंभे खणी वई आहे। असां बेगुनाह बाबा, DIG SSP लाड़काणे का अपील था कयूं इन खूननि जी इंक्वायरी कराई वञे। असांखे कंहिं शइ जी ॼाण कोन्हे भाउ। असां सुबुह जो निंड मां उथियासीं त पुलिस असांजे दर ते अची बीठी, चए तव्हां खून कया आहिनि। असांखे भाउ का ख़बर कोन्हे, का असांखे ख़बरचार न आहे। इन खूननि जी इंक्वायरी कराई वञे, मेन माण्हू उन्हनि जा गिरफ़्तार कया वञनि। असां इज़त वारा माण्हू, असांखे का ख़बर कान्हे, असां कंहिं शइ में इनवॉल्व न आहियूं। सुठो ऑफिसर आहे ठाकुर, एजाज अहमद लिगारी, बिलाल भुट्टो ज़रदारी ऐं पंहिंजे सरदार खां अर्ज़ु था कयूं त असांखे बेगुनाह आहियूं। असांखे हर भर फाथा न वञे, पुलिस हटाई वञे, हर भर असां ते जेको इल्ज़ाम हयो थो वञे।